कति भी ना सुणूं इनकी, कति दिमाग खराब कर लिया। जाऊं घर छोड़ के, इब रह ली अपनी माँ की गैल ही। देख मेरी बात सुण, हाथ जोड़ां हां, बस लेण दे इस ढूंढ नै, अर इस ढूंढ बसण में तन्नै म्हारा साथ देणा पड़ेगा। रही या कित जावैगी? मन्नै के बेरा कित जावैगी, पर मन्नै बता ना मैं कित जाऊं? इसनै तो शर्म लिहाज सै कोन्या। बेटी, जब तू मेरी कोख तै जन्म ले रही होती, जब भी ये बोल बोलै रै, अपणा घर बसा लो बेटी। बोलता क्यों ना? के बोलूं माँ, इसनै के दिखता कोनी? तू जीते जी मरण लाग रही घुट घुट के। माँ, तन्नै एक सहारे की जरूरत सै इबे। स्याणी, हाथ जोड़ूं हूँ, मान जा। मैं ना मानती। अपणी माँ नै मना, अर कोन्या आती आड़ै, राख लिए तेरी माँ नै। सार ले इसनै। चली जा फेर, हमनै जरूरत भी कोनी इसे सदस्य की। जो मेरी माँ नै नहीं समझ सकदा। कोई बात कोनी माँ, इसका घमंड होगा माँ, तेरे बेटे का नहीं। तेरा बेटा है ना, तेरी बुढ़ापे में खूब सेवा करेगा माँ। इन हाथां तै पहलां भी तो रोटी पोया करदा, इब पो ल्यूंगा अपणी माँ खातर। इसकी आपां नै जरूरत कोनी। न्यू बता, लाड प्यार में के कमी छोड़ी माँ? जो मुंह तै चीज काढै, वा ए गद्दणी ल्याके दे द्यूं। खेत क्यार के काम में लेके जांदा नै, बाहर किते आणा जाणा नै, अपणी मर्जी तै आवै है, अपणी मर्जी तै जावै है, अर फेर भी सिर के ऊपर को। माँ, कितनी बर्दाश्त करां? बेटा, घर बसाणा है तो बर्दाश्त करणी पड़ेगी। अर मेरा के है, मैं तो के बेरा 1 साल की हूँ, 2 साल की हूँ, जिंदगी तो तन्नै इस्से गेल बिताणी है। बेटा, मना ला, घर बसा ले बेटा अपणा। माँ, मैं के ढूंढ उजाड़ के राजी हूँ? पाँ तक पकड़ लिए इसके, कोई ना मानदी अगली। कितने दिन धक्का धकावांगे? बेटा, आदमी इतने जिंदा रह ना, इतने कोशिश नहीं छोड़नी चाहिए। अर जब मेरी आंख्यां आगे तेरा घर उजड़ गया, तो मेरा के जीणा है? बेटा, जब तू अपणी माँ नै जिंदा देखणा चाहवै ना, तो बहू नै मना ल्या। अर जब वा न्यू चाहंदी हो अक इस घर में एक जणी रहवैगी, तो बेटा, मैं घर छोड़ द्यूंगी, पर तू बहू नै मना ल्या। सुणै के? के है? देख। बैग छोड़ दे मेरा, दिमाग खराब मत ना करे। के बात यार, हम तेरे खातिर कुछ भी कोनी? मैं कोनी थारे खातर किमे भी, दिमाग खराब करके धर राख्या ना। इब तू क्यों आ रहा है मेरे गेल गेल? सुण ले तेरी माँ की बात, सारी मान्या करो उसे की। उसने जन्म दे रख्या है यार। मैं सात फेरे लेकर आ रही हूँ। हाँ, तो फिर तेरी भी इज्जत करण लाग रहा रे। इज्जत इज्जत कोनी होया करे, बात भी माननी होया करे। सुणा है के लुगाई की एक भी बात मानी आज तक? जो जायज सै बात वो तो मानने लाग रहा हूँ। इब तू बात तो इस तरह नहीं कह दे, माँ नै न्यू कर दिया, इतनी बीमार सै, म्हारा तो कोई भी हो सके है, अपणा भी हो सके दिक्कत। कह दे तू इतनी बड्डी बड्डी बात स्याणी, कुकर भुगतूं मैं, लेकिन न्यू कहूँ बस, चाहे तू माँ तक भी किमे खाण पीण का ना दिए, मैं अपणे आप कर ल्यूंगा। बस, बहुत हो लिया है, घर में भी आई झिक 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 झिक। जाऊंगी, कोनी डटूं। कोनी माने? चल ठीक है, आगे तेरे हिसाब तै घर चाल पड़ेगा। पक्का मेरे हिसाब तै चालेगा? सही बोल रहे है ना? हाँ। आज फेर चाल पड़ी आ झोला ठाके, ताई तो पूछनी ही पड़ेगी के बात होगी। हाँ स्याणी, और कोई रास्ता भी कोनी। ढूंढ तेरे तै बसेगा तो तेरे हिसाब तै चालना पड़ेगा। ठीक सै तो चाल पड़ूं हूँ इब तो, पर मेरी बात मान लिए। तेरी ए मानूंगा, थारे सिवा और कोई दिखदा भी कोनी। मैं के लड़ाई करके राजी हूँ, पर थम मेरी बात तो ना मानो, जब बस मेरे छो उठ जा है। कोई बात कोनी, फिर भी न्यू है थोड़ी बहुत है। ते मान लूंगी मैं। हाँ। मानण की होगी तो। मैं तेरी खूब मदद करूंगा काम में, अकेली कोना छोड़ूं, लेकिन तू इस तरह वाली बात कर। देख ले इब, देख ले, या के करण आई है? और क्यां की तो दिक्कत कोनी ताई मेरे, वा गलियारे में रुक्के मारती जा है। बता सुणन आले के कहेंगे? हे बेटी, के कहेंगे, या तो घर घर की कहाणी है। तमन्ना थोड़ी छोली है, प्रदीप ने कह दी होगी किमे, ज्यां तै उसको छो उठ गया। ना पर ताई देख, है तो गलत बात। अपने घर का मामला घर में सुलझा लो, गालां में रुक्के मारण का के काम? और जावे है तो सुथरी तरियां तो चली जा। ए, किमे बात कोनी। ना, न्यू बता, या आई क्यां खातर है? के करण आई है म्हारे घर में? और किमे काम कोन्या? देख ले तू, कहवे था, सब किमे सही हो जाएगा। क्यां तै बाड़ी है घर में या? हो जाएगा यार सही, पड़ोसन सै, भाभी है अपनी, सारी हाण का आणा जाणा और कित जागी या? तू भी बदल गया ना, इब ताणी के समझा के ल्याई थी, पर ना, फेर माँ की मेर लेण लाग गया। तमन्ना, तू बावली हो रही है के? गाल में खड़ी होकर रुक्के मारण लाग रही, इस सिर पे चुन्नी ना कर ले। ए ज्ञान की देवी, यो ज्ञान अपने घर में जाके झाड़िए, आगी आड़े पतासे बांटण, बेकार किते की। और तेरे तो कितनी बार समझा रखी है, इसके अलावा ना लाग्या कर। माँ मेरी है, तू मेरे घर में किमी ना मांगे है। भागवान, मेरी बात सुन ले, हाथ जोड़ूं तेरे आगे, चल भीतर, भाभी। इसने कह दे, चली जागी आड़े तै। ना ओ देवर, कती शर्म कोनी रह रही इसके तो, या तो बिना लगामी घोड़ी हो रही है। ओ देख रखी, तेरे कितने शर्म के झंडे लाग रहे हैं। कोई बात कोनी, स्याणी माँ। भाभी, तू ना आया कर म्हारे घर में। तू भीतर नै हो ले, तन्ने मैं बताऊंगी। तू के कर रहा है? सुणे है के? तन्ने बेरा है, या तमन्ना तो कती लाबर हो रही है। मेरी बात सुन ले खड़ा होकर नै एक बे। तू तो मन्ने के लेणा देणा है? मेरे ते तो लेणा देणा है ना। हाँ, फेर बोल। मैं बाहर नै जाऊं थी बाजार करना। फेर के हो गया? गाल में तो नरी तेज बोलती जाण लाग रही थी, अर गेला गेला वो तेरा भाई। मैं तो गई मेरी ताई धोरे, ए ले उड़े आ ली गेला गेला, अर मेरे ते सुणाण लाग गई। अरे तो भागवान, तन्ने वा कहावत ना सुण राखी, गोबर में डला मारे अर खुद सिटम सिट हो। तू टल के ना निकल सकती, आफत तो तन्ने खुद मोल ली है उनके घर जाके। आफत के होवे थी श्याणा इसमें, अपणे माँ कोन्या, अर वा ताई मन्ने कती माँ जिसी लागे है, इतनी सूधी सी है, तमन्ना घणी तेज तरार आ रही है, समझती कोन्या, अर ना अपणा घर बसा के चाल रही। मेरे आगे ही ताई के झपट्टे मारण लागी, पाछे तो तू के बेरा के करती होगी। तो उस चीज तै तन्ने के लेणा देणा है, अर उनकी लड़ाई में पड़ना फद्दू कहवाणा है। उनका तो रोज का काम सै। मेरे पे ताई नू देखी कोन्या जाती, बेचारी के आंख्यां में पाणी आ रहा था, अर फेर भी छुपाण लाग रही थी बातां ने। तमन्ना की एक बुराई नहीं करी उसने मेरे आगे। तो तू के कहणा चाहवै है, ताई ने गोद ली होगी? बावला हो रहा है के? तू भी सारी हाण उल्टी बात करे जा है। मर ले भीतर ने, टीकड़े पो दूं। कोन्या खाणे मन्ने टीकड़े, बाहर जाणा है मन्ने। तो के इसी गर्मी के में भूखे मरते जाओगे? कुछ तो खा जाओ। जिसी तू चपर चपर बोलण लाग रही है ना, उतनी तावली रोटी ना बनावे। जब ताईं तू रोटी बनाओगी ना, मैं काम करके उल्टा आ लूंगा। हम्बे, डट जा, इतना भी तेज तरार कोनी। फेर कह देगा, करड़ी बनाई है, मोटी बनाई है। जब आड़ै बूढ़ा हो लिया, चबे भी कोनी तेरे पे। फेर वही बात सै, नाचणा आंदा कोनी, आंगन टेढ़ा। बाजे तू जा। बाजे तुझे। काम के बीच में। वा मौसी बाबू शुरू तै चांदड़ी है, गेल नै भी उसके खूब चर्चे चाल रहे हैं। अरे जब मन्नै के बेरा था अक इसा परिवार मिल जाएगा। काल भी छोरी का फोन आया था, न्यू बोली बाबू अति कर रखी कती, या सासू जीण ना देती। अर आखर में बाबू मैं बेइज्जती करवा के मानेंगे अर फेर टक जाएंगे, आपकी भी तुड़वा लेंगे अर अपनी भी तुड़वा देंगे। भाई, रिश्तेदारी का काम सै, सोच समझ के काम लियो। क्यां की रिश्तेदारी आएगी इब, जब छोरी नै इतना बड्डा दुख हो रहा, रोज रोज का काम हो रहा है उनका तो यो। फिर उसका घर बसाणा है, उजाड़ना कोन्या। और रिश्तेदारी दुख में साथ दिया करे, दुखी ना करया करे। इसी कोई बात कोनी श्याणा, अनजाने में कई बार आपां इस तरह कदम उठा लेवां हां, जिसका बेरा कोनी होता कि परिणाम के होगा। हो रहा मैं परिणाम, नू कोनी मानो है। साळा का कदे गोली काढ दूंगा ना, जिब टक जाएंगे। हमने तो कदे पाणी का गिलास भी कोन ठुआ बेबे पे, वो इतनी कैल राखे हैं। छो में उल्टा सीधा ना बोले, छोरी का घर बसाणा है, उजाड़ना कोन्या। छोरा सही कहन लाग रहा सै, कलयुग का जमाना सै यो, जो जिसा करे उस गैल उसा ए करे ना, जब बढ़िया रहा करे। मेरी बात सुनो, चले जाइयो, पर बात करियो हलीमी तै। बतेरी कर ली हलीमी तै, धमका के आइए जाके। हलीमी आले आदमी ना हम, धाप के गिरेवड़े सैं। देख ले भाई। और के, वो बेबे हलीमी में बात करे है, वो धमकाण रही उसने, अच्छी बात सै? के बतावां? मैं तन्नै कहूँ बेटा, उनके घर नै जाके अर सारयां नै बढ़िया खींच के आइए, ना तो देख ले, अच्छी बात नहीं होगी। टेंशन ना मानना बाबू, उनकी तो इसी रैली काढ के आऊंगा, गुआंढां तक जिकरा चालेगा, अर उनके तो पड़ोसी भी किसे बाहण बेटी नै कैल नहीं करेंगे। हाँ, अर एक बात और, उन्हें हिंदी में समझा आइए, अक इब तो मैं आया सूं, जै मेरा बाबू आ गया ना, तो आड़ै चप्पल चप्पल पड़ी पाऊंगी, माणस टोया ना पावै। बाबू, जब तक हम दोनों भाई जीवां हां ना, अपणा घर तै बाहर रहने की जरूरत कोनी। आप बस हुक्म करया करो, बाकी हम आप देख लेंगे। जो थम रास्ता अपनाओ हो ना, वो बाहरल्यां खातर ठीक होया करे, रिश्तेदारां खातर नहीं। घणी शिक्षा मंत्री बनने की जरूरत ना सै, जा भीतर नै मर ले। अर बात सुन ले रे, एक बार समझा के आइए प्यार तै, अर जै ना माने ना, तो ये ऊंची आवाज में बात करिए। चिंता ना करो बाबू, अपना तो प्यार ऐसा है, वो प्यार तै मान जाएंगे। चल रे प्रतीक, गाड़ी काढ। चलो भाई। तावली तावली हाथ चला ले, के टूटे पड़े हैं। बेटी, लाग तो रही हूँ, जिसी उम्र है उस हिसाब तै काम होगा। खाण में उम्र ना देखा तू, जब तो भर भर थाल ओजे जागी। आई, थारे तै न्यारा मैं के खाऊँ? वही दो रोटी तम खाओ, वही मैं खाऊँ। तन्ने तो गटके भावे हैं, रोटी कित खावे तू? रोटियां खाने तो तेरी रूह ही ना करती। ए बेटी। कपड़े भी पड़े हैं मेरे, या मशीन तो चला के छोड़ देती, दो दो काम एक साथ हो जाते, एक काम का न्यारी लागेगी, इसका न्यारी। कोई ना, कपड़े भी धो लूंगी, तू चिंता ना करे। धोने तो पड़ेंगे, और कौन धोवेगा? ये डोंडरे ना करके दिखावे, किसे का किम्मे फर्क ना पड़े। ए बेटी, ठीक सै, मैं तो किम्मे ना कहती। नू कुकर कह देगी। तमन्ना। आ गया भाई। आ गया बेबे। के कहो है बूढ़ी तने? इसकी तो बात ए ना करे, कत्ती दुखी कर राखी हूँ, ना तो सुख तै खावे और ना खाण दे। तने क्यों छाती में घा कर राखे मेरी बेबे का मौसी? बेटा, मन्ने तो किम्मे ना कर राख्या, सारा तो घर का काम करूँ आगे आगे। मन्ने तो इस तरीके में कही भी कोन्या। ए झूठी, तू काम करे है, सारे काम मैं करूँ हूँ। और तू जितना सूधा मुंह बनाओ, इतनी के सूधी सै तू? भाई, मैं बताऊं साची बात, या अपना बेटा ने बहकावे है, और वो मेरी गैल कलेश राखे है। बेटा होण के तो फर्ज निभाण लाग रहा है माँ की बात मान के, पर मेरी एक भी बात कोनी माने। पति होण का कोई फर्ज नहीं निभाया आज तक। बुढ़िया, के तो तेरा बेटा ने समझा ले, नहीं दोनों मारा अच्छी ढाल मैं समझा के जाऊंगा। और तेरी तो भी 5-10 साल में लाकड़ी चणी में जाण आली है, अब टेम तो पहले कुचवाना मान रही है। बेटा, हम तो बखत ने पहले ही समझा दिए, तू के समझावेगा? अर रही बेटे की बात, वो तो दो पाटां बिचाला आ रहा है, उसकी तो मजबूरी कोई नहीं समझ सकता। के मजबूरी होगी उसकी? धोरे आ उसने, अक बीमार है। कितै मजबूरी कोनी हो रही, जाण के गोला हो रहा है। बुढ़िया, तू करवा रही है सारे काम। स्याणे आदमी नू कहा करें, चुगली तै अर खुजली तै दूर रही तो फायदा में रहोगी। बेटा, मैं कित चुगली करूँ हूँ? घर तै बाहर भी ना लिकड़ती मैं तो। ओहो, या घर तै बाहर ना जांदी, घर में ही बुला ले है लुगाइयां ने चुगली करण खातर। बेटी, चुगली ना करते, वो तो सत्संग की ये बात बतलाया करे। रहण दे, बेरा मन्ने कौन से सत्संग चाले हैं। तेरे तो वो भी मेरे रंड रोने चाले हैं। और इसके तो बेबे वो भी दूर दूर ती चर्चे सैं। ओ भाई, समझाई जा तो समझा जा, ना फिर मेरा मरना पक्का है। ये बात तो समझा दी बेबे, अगली घड़ी तो लातां तै समझाण आवांगे, और तू एक बार फोन कर दिए। ठीक सी बना दे चा चू। ले आऊं बना के। खड़ी होगी सिर पे। माँ बाबू ठीक सै? बेबे, माँ बाबू तो राजी हैं, हमने तो तेरी चिंता लागी रहे है, तन्ने कोई परेशानी नहीं हो जा। भाई, मन्ने के चिंता होवेगी, जब थारे बरगे भाई रहे मेरे धोरे। या तो सही बेबे, अर इस बुढ़ंगड़ ने के बेरा कितने लाड प्यार तै पाली है मेरी बेबे। बन गई के चा, अक बीरबल की खिचड़ी बनावे है? ए, ल्याऊं हूँ बेटी। कोई चीज इसी है जो तू घर में छोड़े है? तू इस घर में रहण के लायक ही कोनी। बाहर निकल। के हो रहा है? ढंग से काम कोनी करण जाता। कितनी बार समझा ली, अक नुकसान ना करया कर, ना करया कर, फिर भी। खड़ी हो, खड़ी हो। माँ, कोनी माने तू? मेरी क्या गलती है इसमें, कह ना? के कहूँ? भीतर जाके देखा कितना नुकसान कर के आ रही है। यो घर इस्से ने बनाया था, हर कूण में इसका हिस्सा है। मेरे ब्याह का टीवी था वो। तेरे ब्याह का टीवी था ना, तन्ने मुबारक, लेकिन मेरी माँ के ऊपर हाथ उठा देगी स्याणी, पानी सिर तै ऊपर जा लिया ही मैं, बहुत बर्दाश्त कर ली मैंने। हाँ, तो मैं भी कोन बर्दाश्त करूँ, चली जाऊंगी घर छोड़ के। बेशक चली जा, तेरी जरूरत भी कोनी मन्ने। फिर आवेगा गैल गैल भाग्या? कोनी आऊँ। तू आवेगा। ना बेटा। क्यों माँ? घर ना उजाड़ बेटा। नू बता। मैं नू कहूँ, ये डोंडरे ना करे तू, ये डोंडरे ना करे। हाँ, जान तो मार दूंगा मैं। बस, आज लास्ट थी, कर ली मैंने बर्दाश्त। आज के बाद तो थारी शकल भी ना देखूं मैं। तू चली जा। हाँ। तमन्ना, बेटा रोक ले इसने। कोनी रोकणी माँ। रोक ले। अपनी कद्दे भी कोनी होवै, चाहे तू अपनी चमड़ी की इसकी जूती बना के पहरा दिए इसके पायां में, जै तेरी हो जा ना तो मन्नै जीते नै गाड़ दिए तू। मेरी ए गलती है, मैं थारे बीच में आ रही हूँ। तेरी गलती कोन्या, गलती सारी मेरी है। यो तन्नै मनहूस पैदा कर दिया, तन्नै सिरहाणै कफन धर के इस बेटा तक जन्म दिया था कि मेरा ये सहारा बनेगा, मन्नै सुख देगा, ये सुख। बेटा, ल्या बहू नै। कोन्या ल्याणी माँ, मन्नै तू चाहिए है, जिसने अपना पेट पाड़ के मेरे तक जन्म दिया। मर जाऊंगा माँ, पर तेरे पर जुल्म नहीं सहूंगा। कोन्या जरूरत मन्नै इसी बहू की। बेटा, कै बार समझाऊं, मैं तो दो दिन की हूँ, तन्नै इससे गेल जिंदगी बिताणी है। Our new कह्या करैं, इतणै ब्याह ना होता बेटा, इतणै ही माँ का हो है, फेर बहू का हो जाए है। हो जांदे होंगे माँ, लेकिन यो तेरा बेटा नहीं। के कमी छोड़ रखी है हमने? न्यू कह्या करैं, जिस बीरबानी के ज्यादा लाड प्यार हो जाए ना, वा सिर पर तो नाचैगी माँ। आपां नै कदे भी है ना किसे का दिल दुखाण की कोशिश ना करी। सब तै न्यू सोच्या कि प्यार तै रहवां, हांसां बोलां बतलावां, लेकिन इसनै अच्छा कोनी लगदा हो। गोली ले ली थी? ले ली थी गोली। बैठ, मैं पाणी ले आऊं तेरे खातर। वो काम बन जा ना। रोज के तमाशे बनाए। सही हो जाए भाई। भाई, ठीक सै? ठीक कहूँ, क्या हो गया? भाई, तन्नै बेरा है घर की राम कहानी का, तो भाभी कन्नै जाऊँ था, दो एक दिन काम का सहारा लगवा दे रे। वो तेली ताई की तबीयत जमा ए खराब होंदी जाण लाग री है, दवाई पाणी दिवा ल्याऊंगा। दिन में डांगर पशुआं का काम है, थोड़ा संभाल लियो रे। तो फिर मेरे तै के बात करण लाग रहा है मेरा भाई? जाके तेरी भाभी तै बात कर ले। जाऊँ तो घर नै था भाई, लेकिन भाभी पाछै, तू पहलां। देख ले भाई, तेरी सलाह हो तो भाभी नै कह दिए, बाकी मैं घर नै भी जा आऊंगा। अरे भाई, थम म्हारे तै दूर थोड़ी हो। अरे मेरी बात सुन, मेरे तै बूझे के, उस तै ना बूझेगा ना, अर सीधा जाके कह देगा, तो भी घर का काम करवा देगी। अर ताई नै यार कोई ढंग का हॉस्पिटल में दिखा। भाई, इन झोला छापां तै कुछ ना हो, उसमें तेरी पैसा ही लुटाई है। अर मैं तन्नै कहूँ, अणके चक्कर में पड़ेगा ना, या कदे ताई टिपक जाएगी। भाई, साची कह है तू, रोज अस्पताल में चक्कर काट काट के ना, एक किल्ला तो जा लिया, दूसरी तैयारी करनी पड़ेगी। इब काल बढ़िया हॉस्पिटल में लेके जाऊंगा। और भाई न्यू कह्या करैं, जिसका थोड़ा मन शांत हो और सहारा देणिये हो, तो थोड़े बहुत अच्छा ही सूझे। 24 घंटे घर में खड़्या रह है, के करूँ भाई, न्यू सोचां हाँ, एक दो गोली आड़े तै ले ल्यां, शांत हो जा थोड़ा दर्द यो, के करूँ भाई, बीमारी किसे कै ना लावै माणस। अरे भाई, न्यू कह्या करै, आदमी जलदा बुलदा कह्या करै, इसतै आच्छा तो राम ठा ए लेवै। पाँच चार दिन रो के रह ले, बीमारी नहीं लाओ भाई, बीमारी सब तै माड़ी है। अरे, गोली खा खा के सारा भीतर बल दिया, किमे कोनी बच रहा शरीर में, बस बेचारी हांडदी फिरदी दिखै है। और उस रांड नै कोई अक्कल नहीं, माड़ी भी कोई ना सोचदी। किमे तो सोच ले, कल नै बुढ़ापा तेरे में भी आवैगा, या कहानी तेरी गेल्यां बनेगी, तन्नै कौण संगवावैगा? भाई, ठोकर खाए अक्कल आया करे, बादाम खाए ना, उसके ठोकर लगे ना, सारी बातां समझेगी। कोनी लागे। अरे छोटी मोटी बात सबके घर में होवे है, ठीक सै, म्हारे भी होवे है, पर उतकी दब जा है। वो बात नै रबड़ की ज्यूं मत बधाया करो। एक बात बताऊं, लड़ाई झगड़े होंदे देखे भाई, पर म्हारे बरगे नहीं। म्हारे तो भैया इसी भोई आके बड़ी थी, माँ बेट्यां में सलूक नहीं छोड़्या। माँ बेटे 2 मिनट बैठ के बतला लिया करदे, वो टाइम नहीं छोड़्या। और फिर भी माँ बेटा दूर दूर रह के न्यू सोचां, हाँ, दब जा बात, दब जा, लेकिन नहीं, हम तो भीतर बड़ बड़ छिक लिए और वा बाहर देहलियां तै लिकड़ लिकड़ छिक ली भाई। छिक ली? मतलब आली के बोड़िया? भाई, वो अपने आप उल्टी घर नै आ जाएगी ना, जदे तेरा भाई का घर बस सकै है। वा एक ए बात कह के गई ही वह, बोली, तेरी माँ की रांद कट जाएगी ना, और तेरह में हो लेगी, जब तू लेण आइए मन्नै, और मेरे पाँव पकड़िए, और उड़ै म्हारे सारे परिवार के स्यामी नाक रगड़िए, और फिर मैं थारे घर नै आऊंगी, और फिर बसा के दिखाऊंगी, और तन्नै मेरा गुलाम बन के रहना पड़ेगा। तो भाई, म्हारा खून में गुलामी और किसी का बलिदान कोनी लिख रख्या। मन्नै मेरी माँ चाहिए है, वा कोनी चाहती। कोई बात ना भाई, देख इस बात नै उरै खत्म कर, और जब आवैगी ना, आ जाएगी। और तू फोन फरड़ा करता रह्या कर, के बेरा उसका अक्कल ठिकाणै आ ज्या। भाभी घर नै है के? हाँ, घर नै है, तू जा। चलो भाई, फिर हॉस्पिटल में भी जाणा है, लेट हो जाएंगे। ठीक सै, मैं भी काम जाऊँ था। ए बेटी, तन्नै और दुखी राखूं हूँ मैं, रहण दिया कर, मैं आप डगा लूंगी सहज सहज। किसी बात कर रही है ताई? कर दी ना पराई या बात कह के ना। देख, अगर इब आड़े तेरी जगह मेरी सासू होती, के मैं उसने नुए छोड़ देती? ऊपर तो तू इतनी बीमार रही, काम तो करवाए इसको हूँ। और के करूँगी इसका हाथ का? उड़े तो किमे काम होता कोन्या, ऐ ले रोटी सब्जी बना दी और बैठ गई। ए बेटी, रोज रोज की पार ना जाया करे, एक आधा दिन की बात हो तो भी। रोज रोज कित है, थोड़े दिन है, मन्ने बेरा है। इब आ जाएगी तमन्ना, फेर तो वा सारा काम संभाल लेगी। इब तू दुखी मत ना होवे, जाके बैठ जा, मैं रोटी बना ल्याऊँ तेरे खातर। ठीक सै, तू के मानना है किसे की। पर न्यू है बेटी, कदे लोग बाग बात बनावे। ताई, लोगां का तो काम है बात बनाना, ठाले बैठे कर के सके हैं, बातें तो बनावेंगे, किमे तो काम चाहिए उनने। तू भी बात चाहे कितनी ए मरवा ले तेरे पे, बना ले रोटी। बात ना मारती ताई, सच्ची में लोगां का यो काम है, कदे ठाली बैठ के सोच के देखिए तू भी। जा, मैं रोटी बना ल्यूँ। ठीक है। मेरे तेरी सारी बात समझ में आ गई। सबते पहला तो एक काम कर, चुप हो जा, रो मन्ना। रोऊं तो सरी बाबू, कोई कोना सुनता मेरी उस घर में, कोई कदर कोना। हम रहे रे, हम तो कदर करां तेरी, मार लात उनके। न्यू लात मारे तो पार कोना पड़े। माँ का चक्करां में आके एक किल्ला तो पहले ही बेच दिया, और जब मैं आड़े रही तो उड़ा की चिंता रहेगी। पीछा तो जमीन बच रही, वा और बेच दी तो के होएगा? बाबू, नरमाई तै काम कोन चालै है। मैं शुरू दिन का कहण लाग रहा हूँ, मन्ने एक बार मेरा तरीका काम बांध लेण दे उनका, वह सारी उम्र कोन चुसकेंगे फिर। जै तेरे तरीके चाले गए ना, इसका ढूंढ उजड़ जाएगा, सब किमे बेच देगा वो, और छोरी के हाथ पल्ले के रहेगा? कुछ ना। इब भी उजड़े बराबर हो रहा बाबू। मन्ने तो एक बात समझ नहीं आ रही, आप इसने अच्छी शिक्षा क्यां तै कोन दे रहे? इसने नू कहो ना, जाके अपनी सासू की सेवा करेगी। किसी माँ सै तू, अपनी छोरी के ऊपर विश्वास कोन्या, गलत इसके गैल होण लाग रहा सै, या किसे गैल गलत ना करती। अरे बेटा, तू एक काम कर, हाड़े डट तू, अपने आप ना गुठलियां गुठलियां आवेंगे, और जब तक उनकी माटी ना पिट लेगी ना, जब तक अपनी छोरी नै घालूं ए कोन्या। बेटी ब्याह पीछे सासरे में अच्छी लाग्या करे, ना कि बाप के घर में बैठी हुई। तू तो रहने दे माँ बोलण नै, तन्नै मौज मिल रही है म्हारे घर में, तेरे गैल बणे नै तन्नै जिब बेरा लागै रे। बात तो या सै बेटा, इस गैल बण ना रही, ना तो इन्हें बेरा पाट जाए एक बेटी का दर्द के हो है। दर्द तो मेरे ही भतेरा हो श्याणा, पर भाण बेटी की इज्जत नै नरमाई तै बचाई जा सके सै, ना कि दुश्मनाई तै। इसनै समझाओ। अच्छा, आगला के आगे हाथ जोड़ ल्यां, मूधे पड़ जावां, जी म्हारी छोरी नै राख लो, अर छोरी की फेर करां माटी उड़ै। मैं नू ना कहना चाहती कि थम कुछ बात गलत कहो हो, पर जो थम शिक्षा दे हो ना, वा गलत है। नरमाई तै कह बे समझाया जा जाके मैं, लातां के भूत सैं, बातां तै कोनी मानने। फिर वो मान जाएंगे? हाँ, मान जाएंगे दाऊ, उनके तो देवते ही मान जाएंगे। चुप हो जा भाई, तू के चाहवे, मैं उल्टी चली जाऊं? बेटी, जा या तो उड़े पार पड़ेगी तेरी, आड़े कोनी पड़े। तेरे खातर होगी तेरी छोरी बोझ, मेरे खातर कोन्या। इब्बे जीऊं सूं मैं, मेरी छोरी आड़े रहेगी, ठाठ तै रहेगी, और अगले नै मैं अपने आप देख लूंगा। एक तलाक तै हम घालना कोनी। चाले, मत सुनेगी। के बात होगी देवर, इतनी तगाजे में क्यों बुलाई मैं? भाभी, माँ नै चक्कर आ गया था, लागै हॉस्पिटल में लेके जानी पड़ेगी। फिर ले जा, बाट किस चीज की देखण लाग रहा है? सुनील कने फोन करया है, वो गाड़ी लिए आओगा, बस में तो चाल्या कोन जावे। थाम एक काम कर लियो, दोपहर नै एक बार डांगरां नीर दियो, अर सूना घर है, संभाल लियो थोड़ा। हाँ। टेंशन मत ना लेवे, घर नै तो मैं आप संभाल लूंगी और डांगरां नै भी संभाल लूंगी, तू ले जा ताई नै। माँ, वो हॉस्पिटल की पर्ची धरी थी, किन्ने धरी है तमने? वो देखो, उड़े मंदिर आले दराज में धरी पाओगी। बे मन्ने उस पर अलमारी पे धरी थी, ओड़े तै ठा के तमने नूने धर दी, पाछे यादाश्त कोन रहे, 300 रुपये फेर लागेंगे अपने। अरे बेटा। कोई बात ना देवर, ठा ल्याई मंदिर आले दराज में, कहण लाग रही है तै। ठीक सै भाभी। ना बेटी, इब के डॉक्टर कर लेंगे, मन्ने तो इसा लागे है ऊपर जाने का टाइम आ लिया। देख, किसी बावली बावली बात करण लाग रही है, नू हिम्मत ना हारया करे, मैं हूँ तो तेरी गेला ताई। दुख पांदी बोलूं बेटा, इब तो हिम्मत ने जवाब दे दिया। माँ, चल। ए, क्यों डॉक्टर आगे पीसे फूके है? ओहो, बीमार आदमी ने डॉक्टर के भी ना लेके जाओगे ताई? खड़ी हो, चल बिठाया। तू के मानना है? भाभी, बस तौले आवांगे, हैं? ताई ने दिखा के आइयो, तगाजा करण की कोई जरूरत कोनी। ना, जांदे नंबर लाग जाएगा, ऐसी कोई बात नहीं है। हाँ। लेकिन फिर भी। बाबू, 1.5 महीना हो गया, ना तो किसे का फोन आया अर ना कोई लेण खातर आया। मन्ने मेरे ढूंढ उजड़ता दिखे है, कोई कोनी आवे, मन्ने ही जाणा पड़ेगा। जब ताईं मैं बैठ्या सूं, तन्ने चिंता करण की जरूरत कोन्या। उनका जाबता बांध राख्या मन्ने। न्यू ओळा सोळा ना हांडूं था मैं। इसा इलाज करूंगा, उनकी सात पीढ़ी याद रखेंगी। के जाबता कर राख्या बाबू? टाइम आण दे, फिर बता दूंगा। या म्हारे घर में के करे है? ए! हाँ। किते? म्हारा घर है यो। तू क्यूकर आगी नू एकदम तै? क्यूकर आगी? तेरे तो आए हो रहे होंगे, है ना? अक बढ़िया मौज लेवे है, चली गई रांड निकल के ना। नू कोनी छोड़ के जाऊं, घर सै मेरा यो। ए, मेरे लखे तो उसे दिन आ जाती चाहिए। बता, मन्ने के बताण लाग रही है? तेरे ते तो बाद में बात करूंगी। माँ! कोई कोनी घर ने। उरे, चोरी चारी तो नहीं करके ल्या रही है? तमन्ना, तू पागल होगी के? म्हारे घर में सब क्यां है, क्यों चोरी करके लेके जाऊंगी मैं? हाँ, तो फिर घर में कोई नहीं तो तू क्या करण आई है? तो के? सही है, सही ढूंढ का नाश ठा रखा है तन्ने। अरे फत, तू कित तै आगी? देख्या, तू भी सन्ना बाड़ के राजी है घर में। के बात, थारा चक्कर तो नहीं चाल रहा किमे? तमन्ना। के? बोल, साची बात के चपड़ के लग गया ही करे। इतने दिन में घर ना आई है, कम तै कम बोलना तो सीख ले। इल्जाम भी लगाण लागी। मैं कह के जा रहा था घर का काम करण खातर, उरे और था कोई संभालणिया, सुन्ना छोड़ जावांगे इस ढूंढ नै। काम करण खातर तन्ने या बुलाई, एक बार मेरे घरे भी फोन कर लेता, मैं आती कि नहीं, मन्ने के बेरा घर में के चाल रहा के नहीं। अर तू छोड़ मेरी माँ ने, जा अपने घर आ जा। देख लिया बरताई, न्यू बेइज्जती करण की है या तो। घर आए की इज्जत भी कोनी कर सकती। भाभी, कोई बात मेरी सासू है या, अपनी ना बनाओ इसने। तो फिर क्यों छोड़ के भाजी थी, तेरी सासू है तो? मेरी सासू चाहे मार और चाहे कूट, तेरे के जोर पड़े? तू अपना रास्ता नाप ले, जा। मेरी बात सुन ले, भीड़ पड़ी में ये काम आए हैं, नू मत ना करे, आगे कूणा होगा तेरे। वाह बात सै, थारी शर्म के मारे छोड़ रही हूँ इसने, आज जुकर धक्के मारण लाग रही है ना, मन्ने कोनी भारी। कोई बात कोनी। मैं तेरा घर आंदे ही नहीं धक्के कुकर मार देगी। हम तो जावां हाँ। देख लिया माँ, नू छो उठा मेरे, अर फिर थमने मैं गलत दिख जाऊं। अक बहू बदमाश सै, चंडाल है, के करूं मैं? आग नहीं लागेगी, दूसरी बीरबानी घर में बड़ रही है। अरे फिर या के ठा लेगी? गलत ना बड़ रही थी बेटी, काम करण आ रही थी, मेरी आसंग ना थी, तो वा माड़ा डगा के गई है थोड़ा झाड़ू पोछा। हाँ, थम तो इस तरह करो हो माँ, जणू तो मैं मर गई थी। के तन्ने एक बार भी नू ना सोची, अक बहू धोरे फोन कर ल्यूं, उसने बुला ल्यूं, ठीक सै कोन्या, घर के हालात इतने माड़े चाल रहे, अर तन्ने इतनी बुराई कर दी। अरे तू ठीक ठाक तो सै? इतना बदलाव? माँ, मेरे तो किमे समझ में कोनी आई। मेरे समझ में आ गई स्याणा। माँ, गलती होगी मेरे पे, मैं बहुत अत्याचार करे तेरे पे, अर कदे भी माँ ना समझी, हमेशा बुरा ही बर्ताव करा है। पर हाँ, इन सब की भरपाई कर दूंगी मैं। आगा तो कोई शिकायत का मौका कोना दूं। मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे ते। चोखा। बालक तो गलती करया ही करें, अर माँ बाप का फर्ज हो माफ करना। ये मैं माँ की सेवा आप पे कर लूँगी। मन्ने दवाई एक बार समझा दियो थम। और थारे तो मन में कोई गिला शिकवा कोना ना? मेरे मन में स्याणी किमे गिला शिकवा कोनी, बस हाथ जोड़ के एक ए विनती है, इस ढूंढ का भतेरा तमाशा बना लिया है, आगे मत ना बनाइए। ठीक है। इस माँ ने सहारे की जरूरत सै, दवाइयाँ की जरूरत कोनी। हाँ। मेरी तो दवाई आ गई, ये माँ आप ठीक हो जाएंगे। हाँ जी माँ। चल। माँ, जे तू कहो तो मैं ब्याह में जा आऊँ। जाया बेटा, इब तो तमन्ना आ रही, बल्कि मैं तन्ने कहूँ उसने भी ले जा, हांड आओगे। देख लो माँ, दूर की रिश्तेदारी पड़े। हाँ, कागज आप साइन करने थे। ल्या कर दूंगा, फिर कागज क्यां के हैं? वो मैं प्रेग्नेंट हूँ और अल्ट्रासाउंड करवाना था, तो डॉक्टर नू बोले हस्बैंड के साइन होने चाहिए। तो फिर साइन की जरूरत है, मैं गेल्यां चल पड़ूंगा तेरे। फिर भी कागज तो पूरे देणे पड़ेंगे ना, वे तो जमा करेंगे। कर दे बेटा साइन, या तो बहुत खुशखबरी है। मैं तो मिठाई बांटूंगी। आपकी तबीयत ठीक है? मेरी तो ठीक है बेटा, तू इब काम ना करया कर अर ना बोझ भार ठाया कर, मैं आप कर लूंगी। खुश? बहुत खुश। न्यू कर, खड़ी हो, खड़ी हो ले। के बात होगी बेटी? न्यू किस तरियां बोली है मेरी लाडो? न्यू किस तरियां बोलण ने के होया था? यो घर मेरा है, तेरा इसमें कुछ भी कोन्या। ठा के बैग और बाहर हो ले। मतलब? मतलब यो घर, प्रॉपर्टी, जो कुछ भी है वो सब कुछ मेरे नाम है। ये जमीन के कागज थे। इब आगी समझ में? अक फेर तै समझाऊं? बेटी, यो तो न्यू भी थारा ए था, इन कागजां तै के हो? बातां में किमी कोनी आणी जाणी, बैग ठाकर बाहर हो ले। आजा माँ। के आजा, तू भी जा। मैं न्यू कहूँ, इंसान नै धन माया में इतना आंधा नहीं होणा चाहिए कि वो सामणे आली चीज नै देखणा ही भूल जा। कागज देख ले। के देखणा है कागजां का? हाँ, तो कोई बात कोनी, उरे खड़े हां, चले जावांगे अपणा बैग ठा के। आंख खोल, ढंग सिर पढ़, साफ साफ अक्षरां में के लिख राख्या है। डिवोर्स? ये तलाक के कागज थे, मतलब है? चलती फिरती नजर आ, एक सेकंड तै पहलां आंख की पलक झपके, दोबारा खुले, गेट तै बाहर है। कागज कुगज ना किमी मायने ना राख्या करें। अच्छा? एक साथ लाग्या करे। जमींदार का बेटा जरूर हूँ, लेकिन दिमाग बहुत तेज है मेरा। तन्नै मेरे तै दो क्लास फालतू जरूर पढ़ राखी है, लेकिन तेरे तै बड्डी बेवकूफ कोई कोनी। तू इस घर ना आई ना, तेरा वो चेहरा देख के नै, अर जो तेरी सहानुभूति थी, उननै परख के नै समझ में आ गई थी मेरे कि किमे न किमे षड्यंत्र है। अर राज उसे दिन खुल गया जिस दिन मन्नै अलमारी में तै आधार कार्ड और पैन कार्ड की कॉपी चाहिए थी। बेरा ए कोनी, कड़ै तो आग लगा दे हैं अर कड़ै नहीं। बेरा नी कड़ै लिकड़ के चाल के जा रही वे। इन्हों को कि मेरे सारे गातन खिंडाए गेर दिए। बता, गप है मैं तो। ये क्या किया भाई? तमन्ना। अच्छा, इब आगी राम कहानी समझ में। प्रॉपर्टी खातर लाड प्यार, और कड़ तक गिरेगी तू। पे चिंता मत ना करे, शक्ल का भोळा जरूर हूँ, लेकिन दिमाग तेरे तै कई कोस आगे है। तेरा इब काल पक्का ही गंडा बांधूंगा मैं, याद ए रखेगी। आंख्यां में गूठे दे दे नी रोवे, तो मैं भी असल का नहीं। खुल गई आंख? माँ, गलती होगी मेरे तै। या मेरी आखिरी गलती थी, न्यू समझ लो। इसके बाद तो कोई गलती ना हो मेरे तै। अच्छा, पकड़िए माँ एक बार। माँ। पकड़िए माँ एक बारी। माँ, सुनो के। बात हूँ, मेरा हाथ है, तेरी जान चली जा, मैं चाहता नहीं हूँ, क्योंकि मेरी माँ का एकलौता वारिस हूँ, और जे मैं जेल में चला गया, इसकी खराब माटी हो जाएगी। नून ना जाने की जरूरत नहीं है, तेरा रास्ता नून है। तू कहन लाग रही, मेरे तै गलती होगी, आखिरी गलती है यार। और तू जिस दिन की इस घर में बड़ी थी, उस दिन के तेरे पाँव पकड़ पकड़, हाथ जोड़ जोड़ के न, अरे नाक तक रगड़वा दी तने मेरी, भली लुगाई जिद भी कोन सुधरी। आखिरी में कड़ ती आई प्रॉपर्टी तक, अक इन साल्यां ने बेघर कर दिया। माँ बेटा अपने आप टूटे हो के मर जाएंगे, ठोकर खा खा के लोगां की। परे नै हो ले, मैंने को दिमाग गर्म होने मेरी आनंद लगेगी, और एक थप्पड़ में धूल चाट जी, गोली काट जा। गलती होगी, कर दे ना माफ। खून के आंसू रुवाए हैं, सारी अहमियत पार कर दी। दोबारा मत ना जिए रही बे। इस बात का डर था, अर या ए होके मानी। माँ, जब इंसान का जमीर मर जा नै, वो किसे लायक कोनी होंदा, अर या उसे का शिकार थी। राम राम जी सारयां नै। स्टोरी थमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। स्टोरी में दिखाया गया है भाई, आजकल का ट्रेंड भी चाल रहा है, बहू जावे हैं और जांदी नू सोच ले हैं कि प्रॉपर्टी सारी म्हारे नाम हो जा। फेर जे आदमी के हो मत हो, माँ बाप कहे तो वा म्हारे ही नाम होणी चाहिए। बेरा ना क्या बात का डर रवे है, या फिर लेके भागण की तैयारी रवे है, या फिर प्लान करके आवे हैं, या चीज़ तो आज तक समझ में कोनी आई है। बाद में आगे घटना घटे है ना, जब बेरा लागे है कि किस पर्पज़ तै क्यों प्रॉपर्टी नाम करवाई जा रही थी। तो जितना अपने पास है ना, उसी में समाई करना सीख लो। दूसरे का खोस के कुछ कोनी होना, सिर्फ नाश होना है। ज्यूकर मेरा हो गया, घर बर्बाद हो गया, घर नै जाऊंगी तो माँ रोले करेगी, इनने घर तै काढ दी, इनका भी काढना सही था, तलाक देना सही था, मैं मान ही ना रही थी तो और करते के। तो थम इसा करण लाग रहे हो, दूसरा की प्रॉपर्टी पर नज़र है तो नज़र नै हटा लो, अपना में कमा के खा लो। बाकी थमने स्टोरी किसी की लागी वा कमेंट कर दियो और शेयर कर दियो और वीडियो ने लाइक कर दियो। लाइक कर दियो। चैनल सब्सक्राइब कर दियो। बिल्कुल। तो इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।